ठंड के दिन म आ गे तुम्हर पारा म चद्दर कथरी, त घर से बाहर आवव, लेवव जल्दी सामान ला। नया क्वालिटी के चद्दर आहे तुम्हर गांव में, आवव जल्दी लेवव। अरे हमन नी लेवन गा, हमर घर में बहुत सारा गंजा हे, ते जा। चद्दर ले लेवव दीदी, चद्दर ले लेवव भैया। भैया, ये चद्दर ला ले लव गा, बिहने घूमत हंव भैया, अभी तक बिके नहीं हे, आखिरी पीस हरय, ले लव गा कइसनो भी करके। अरे ले बर तो ले लेबो, एखर रेट ला बताबे। 2500 के हरय भैया, तुहर मन बर 2000 लगाहूं। 2000? 500 म देना हे त बता। कहाँ 500 रुपया म आही भैया, 1800 रुपया खुद मोला खरीदी पड़े हवय, 200 रुपया नहीं कमाहूं त का परता परही भैया? मोर दाई के तबीयत एकदम खराब हे भैया, तेकर सेती मजबूरी में बेचत हंव एला। ले लव गा बस, गरीब के घर ला चला दव कइसनो भी करके। अरे तोर दुनिया भर के गोठ ला छोड़, 500 म देना हे त दे। 500 रुपया म कहाँ पोसाही भैया, थोकन ठीक ठाक लगा ला यार। 500 रुपया म देना हे त दे, नहीं त रेंग। कहाँ पोसाही भैया, लेकिन मोर एकदम मजबूरी हवय, ले 500 दे दे। नहीं, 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 सालुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है। देखे सोनू, कइसे चोदू बना दे मोला। 2000 के सामान ला 500 रुपया म ले ले। कतका पन हे पहिली खोल के देख एला। मैं जेन सामान लेथंव ना, वो झमे रहिथे। अरे कका, तैं ओला चोदू नहीं बनाचो, तोला चोदू बना के रेंग दिस।